बुढ़ा ब्याज के भी हार्दिक अभिनंदन करो। तारा गावला में 600 रुपया हमरा मिल गइल बा। हम चाह माई से के प्रार्थना करो कि हमरो गांव में तारा दो चार गो मिल जाओ। मिल जाओ। हम ये चाहते हैं कि हे माई जल्दी इनका मिल जाओ। जैसे मिल जाओ जवना विधि। अब अजय भैया हमारा के कितनी मुनी पैसा देनी है विधायक जी देले रहनी है। तैयारों पे लगावे लगल कि 1000 रे भाई तो बेर हम पाती पर रहनी है रसमलाई रसगुल्ला चलत रहला तो हूं त पागुर मलते रहला हा बाकी अब बेरा बेरा के बात बा समय समय के बात लेवल का 300 में से दू कली अरे पूर्वक गवार लोके देहाती के आंख पर कम ध्यान दो तू अपना आवाज पर ध्यान दो दिन पर दिन और मोटा ताजा होखल जाता था इतना बार के चुवाइल पाड़ा के आवाज ना हो जाए आवाज सुनने से अरे माई के कृपा बा ये आवाज हो माई के दरबार में मन जब माई चाहिए तो निमन बारू माई के नु करे के बा हमारे आँखी में सेंट मार दे है तो निमन होकर करे तो निमन रही आ खराब होकर करे तो नाहियो सेंट मरी है तो खराब हो जाइए मैं गांव के क्या दोस्त बा हम थोड़ी जाके कहम कि हमरा के बिना आँख के कह देले गांव के लोग ना तो हर भाई आवाज ठीक कर दे कि बोलो तो ही बुझाओ कि कोनो पलरू नहीं के बोलो अरे पूर्वक गवार लोग थाइल बड़े नथुनी में बड़े बड़े प्यारी होइना थाइल बड़े नथुनी में बड़े बड़े प्यारी होइना न थाइल बड़े नथुनी में बड़े बड़े ज्ञानी नथुनी के फांस में पराशर बाबा फसल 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 है कौना बेरा अजय भैया घाट पर पहुंच गए एगो लड़की रहे नाव खेवत रहे उनकर जोजन गंधा नाव रहे उजे ने खड़ा हो खस सोनू चौधरी जी बहुत नोट में मोर के देतनी एकरा के हमने के 20 साल के उपयोग में लिया जा फाटी मत जा से गांधी जी कैसे आते हो कब घाट पर पहुंचले पराशर बाबा जोजन गंधा से कहले कि हे बचिया तने अपन नाई पर चढ़ावो हमरा ओह पर उतार दो बाबा नाई पर चढ़ गइले जोजन गंधा लगली नाव खेवे बाबा देखले तो कहले कि लड़की से अगर संजोग होखी तो सुंदर एगो लड़का जन्म लिहे कहले कि बचिया हमरा के रतिदान करो जोजन गंधा कहले कि हमर 7 वर्ष के उम्र बाबा रोवा लाज में खेला गो रोवा कितना पुराना हम केती चुकी बानी कहले कि ओकर चिंता मत करो ओकर उपाय हमरा के बा कमंडल से जल निकाल के आ देहिए पर छिड़क देले 7 वर्ष से सियान हो गइली बाबा कहले कि अब कोनो दिक्कत नहीं खेनो तो कहले कि अभियो दिक्कत का हमर देह मछरी लेखा महकता आ दिन में रतिदान कइला पर पाप करेला बाबा कहले कि ओहो एकरो उपाय हमरा के बा ऐसन गमक शरीर में उनका छोड़ले जोजन गंधा मछोदरी से जोजन गंधा उनकर नाम पड़ गई आ कुहा बरसौले आ कुहा बरसा के रतिदान कइल दिहली संभोग कइले जकर चलते वेद व्यास के जन्म भइल अच्छा बाबा लोग आज बाउर होता आज में जुग बाउर नहीं खे ना जी पहले जुग बाउर रहे लेकिन ओकर रिजल्ट निमन निकलले बड़ा रिजल्ट बाउर निकलता
अपना मजा खातिर कुहा बरसावल लो आ दिक्कत होता हमनी के एक्सीडेंट रोड पे होता कि ना जकार्ता के यहाँ पहुंचे के बाद भैया 8 बजे आ कुहा के चलते 10 बजे पहुंचल तनी ये क्या कर दे रे एक कोई परासर कि नथुनी के फांस में परासर बाबा फसल अजय के मछोदारी के बालपन में नशा परासर बाबा मछोदरी के देन वेद व्यासी भइले सुंदर एगो लाल भइले व्यास मुनि ज्ञानी हैना थाइल बड़ नथुनी में बड़े बड़े ज्ञानी हैना थाइल बड़ नथुनी में बड़े बड़े ज्ञानी परासरे बाबा लेना और के फसल नथुनी के चक्कर में नारद भइले आन्हर एगो लड़की के हाथ देखावल विश्व मोहनी नाम रहे जे भैया हाथ देखल है तो रेखा में लिखा रहे कि जो यह बर अमर सो होई समर भूमि ते ही जीत न कोई वो हाथ के रेखा में रहे कि जेकर से बियाह करी वो लड़ाई के मैदान में हरबे न करी दिन रात जेकर जपे के बा नारायण नारायण आय माया में अझुरा गइले विष्णु भगवान के यहाँ गइले कहले कि हमरा बियाह करे के मन करता हमार रूप तनी निमन करी भगवान का कइले बानरे के मुंह दे दे विश्व मोहनी माला लेके घूमतरी अब बाबा जेने जेने विश्व मोहनी जास ओनी ओनी अपन गर्दनिया मुड़िया लेले पहुंचस अब विश्व मोहनी मुहावा घुमा ले और केहू त कुछ ना कहल शंकर जी के दो गण रहले जय विजय कहले के बाबा ए बाबा बियाह कराइल बड़ो न शीशा त नहीं मिली तनी गाढ़ा गुड़ी में अपन मुहावा देख लो कि बियाह कर जो तोर मुहावा तार मुहावा बा आ कि ना देखले त कहले कि आही दे दई त बानर के मुंह मिल विष्णु भगवान के श्राप देले हे विष्णु तारा जौने मन में आवेला तौने तू करेला एही तरह समुद्र मंथन भइल त लक्ष्मी के तू अपना लेहलो आ शंकर भगवान के विष पिए के दे देलो तू अपना का स्वार्थी हवो बाकी तू श्राप तरह के देता नहीं कि जौन हमरा के बानर के मुंह देले बड़ो एही के चलते धरती पर तोहर जन्म होई आ तोहरा नारी के एगो राक्षस हर के लेके चल जाई उका के खोजे में इहे बानरा के मुहवा इहे बानर तार सहयोग करी है त नथुनी के चलते नारद भइल आन्हर आ यही के चलते मुहवा मिल रहे बानर दुर्योधन भी पगला गए पांचों पांडव जुआ में हार के मस्तक झुका के बैठे रहले अपना भाई दुशासन के आदेश दिलस कि दुशासन दूध के भेजला पर पंचाली में खियाव जा वो 5 भतार वाली के केस पकड़ के सभा में घसीटत लेके आवो लंगा करके हमारा जंघा पर बैठा दो अब 5 जना मुड़ी गाड़ के बैठे रहलो
बाकी जकरा पर कृष्ण भगवान के छत्र छाया होके ओकरा के केहू का बाल बाका कर सकता। दुशासन सारी खींचे लगले, बुझाते ना रहे कि सारी बीच नारी है, कि नारी बीच सारी है, कि सारी ही की नारी है, कि नारी ही की सारी है। दुशासन के बल था गई। द्रौपदी के जब लाच बाज गई तब भीम बीच सभा में खड़ा होके दोनों भुजा उठा के प्रण कैले कि हे दुर्योधन, जब ना जंघा पर तू पंचाली के बैठावे के बात करता रह, रणभूमि में अगर गदा से तुहर जंघा ना तुड़नी, अये दुशासन तोहरा छाती के अगर लहू हम ना पियनी, तम अपना पूर्वज के मुंह ना देखे। बाकी फसल तो रहल है कि नथुनी के फांस में दुर्योधन झुराई, आ कहत गुलाब जंघा गदा से थुराई। बिना पढ़ले आवे ई पढ़ला पर ना आया ना, ई बिना पढ़ले आवेला। आ तू जोन बोलत रहला पढ़ला पर का देला बीज गणित, रेखा गणित, अंक गणित। तू ही बीज गणित, हमरा वो गणित से कौन काम बा, हमरा गीत संगीत से मतलब बा। हां तू ही बीज गणित पढ़ा, बीज गणित बीज गणित पढ़ा, रेखा गणित पढ़ा। आए भाई तू आंख पर अपना आवाज पर ध्यान दो। जहिया जहिया प्रोग्राम होला हम डरात रहिले कि कब हमारा शोक गीत गावे के पर जी कोनो ठीक नहीं। इतना तो निमन चोकरेला डर लगला कि कब हमारा शोक गीत गावे के पर जाई। बूढ़ा भाई रहले रतनमा हो गइले सपनावा। कहत गुलाब जंघा गादा से थुराई, अरे टूटल गुमान जे भइला भीमानी होइना, थाइल बड़ नथुनी में बड़े बड़े ज्ञानी होइना।